जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के अवइया गांव अमलडीही के नाबालिग नोनी ले छेड़खानी के मामला आघू आहे। छेड़खानी करे के बाद जब नोनी के परिजन ह लोरमी थाना म रिपोर्ट लिखाए गइस, त थाना वाला मन रिपोर्ट नइ लिखिन। दरअसल पूरा मामला मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के अमलडीही के हे, जिहां नाबालिग नोनी ह अपन रिपोर्ट लिखवाए बर गइस, त लोरमी थाना म ओकर कोनो सुनवाई नइ होइस। सुनवाई नइ होए के बाद जिला एसपी ल न्याय दिलाए खातिर ज्ञापन दिहिस। बता दन कि नोनी ह बकरी लाए जात रहिस, ओही बेरा गांव के ही युवक लालू ह छेड़खानी के मामला ल अंजाम दिहिस। मैं बकरी खोजे ल गे रहे हवं, मोर दादी भी रहिस हवय। बकरी खोजत खोजत मैं नदिया तरफ ले आए हवं। ओकर बाद म वो में पार म खड़े रहिस हवय। ओकर बाद म वो बोलिस हवय कि ओती बर हे, वो बगीचा के ओती बर हवय कहिके, त मैं ओकर ध्यान नइ दे हवं। दुरिहा ल खड़ा होके देखे, ओकर बाद म मैं पीछे करके आत रहें, तेकर वो पीछे लाके मोर पकड़ के नदिया तरफ खींचत लेगत रहिस। रिपोर्ट लिखवाल गे रहें, त लोरमी थाना म नइ सुनिस हवय, त मुंगेली आए हवन रिपोर्ट लिखवाला। लालू, बुधवार के दिन के।